अच्छा, का हे गा, गीत ह ना शुरू ह बिगड़ गे, शुरुआत, है ना? तो अइसे लगत हे, काला सुनाओं, काला नहीं सुनाओं। तो जइसे छत्तीसगढ़ी म कतेक छोटे-छोटे बात ह ला कहे के अच्छा ढंग से कहे जा सकथे। होना ए रिहिसे भइया हो, राज बने के बाद या फिर स्वराज पाए के बाद अइसे होना रहिसे कि हम पुलिस हर हमर मित्र बन जातिस। आज ले उनकर ऊपर विश्वास नहीं होवय। अइसन काबर होइस? पुलिस के बड़ा विचित्र दुरुपयोग होइस। जनता के सेवा, जनता के रक्षा करइया मन मंत्री के रक्षा करथे। यानी अइसे अइसे बात बिगड़ गे हे। तो एक असमर्थ, असमर्थ का, एक महिला के रूप में मैं एक गीत बनाए के कोशिश करें, जेमा ये हे कि आगू पुलिस थाना हे, तेकर बर डर लगत हे। अजीब लगथे कि आगू पुलिस थाना हे, तेकर बर डर लगत हे। ओकर पहिली अउ एक दू ठी छंद सुनात हों। बड़े शहर म मनखे रे तोर काम कहाँ हे। जइसे जइसे शहर बाढ़त जाथे, आम आदमी के काम खतम होत जाथे। बड़े शहर म मनखे रे तोर काम कहाँ हे, गजट बजट ल खोज तो तोर नाम कहाँ हे। बड़े शहर म मनखे रे तोर काम कहाँ हे, गजट बजट ल खोज तो तोर नाम कहाँ हे। दू कौड़ी के मनखे रे तोरे दाम कहाँ हे, अउ रावण भोगत हे राज तोरे राम कहाँ हे। रावण भोगत हे राज तोरे राम कहाँ हे। घाटे घाटा के सौदा ला व्यापार का कहिबे, घाटे घाटा के सौदा ला व्यापार का कहिबे, मझधार मा डूबोय डोंगा पतवार का कहिबे। खुलेआम लूटत हे वोला रखवार का कहिबे, अउ ले दे के चलत हे ओला सरकार का कहिबे, ले दे के चलत हे ओला सरकार का कहिबे। एक चीज अउ बहुत विचित्र बात हे, राजा भरथरी कहे रिहिसे ओला, ये जुन्ना बात हे, लेकिन मैं नवा रूप में ओला कहे। व्यापारी जब राज चलाही, गरीब रे तोर का होही, गुदे गुदा ला खाही उमन, तै चुचरत रहिबे गोही। व्यापारी जब राज चलाही, गरीब